किराएदार आई आई आई। का है? किराए पे कमरा मिली? हाँ? ना हाँ कि ना? ना हाँ तू कौन होला बीच में बोले वाला? हम ही घर के मालकिन हई। मालकिन? मालकिन तू ना, मालकिन हम हई। ठीक कहा तारी, लेकिन ई घर दे से पहले हम ई लोग से कुछ पूछताछ करब। पूछी? ई तोहार के हई? हमार भौजी। झूठा। और तू इनके के हवा? दिमाग से एकदम पैदल पानी का। जब ही इनकर भौजाई हई त ई इनकर देवर भैलन। ठीक कहा तारी, ई देवर हवे। और ई तोहरे संगे एक्सपायरी डेट में चले वाला कौन हवे? अब अरे ये इनकर ससुर हमें। ससुर हवे। ई ससुर ई देवर का तोहार उहाँ के कहाँ बानी? अरे उनकरे के खोजे लोग यहाँ आइल बा। त हम ई घर के रूल समझा दें। समझा दा। सुनी, मकान की किराया 3,000 रुपया लागी और महीना का पहला तारीख को किराया हमरा हाथ में आए का चाहिए। ए हाथ में ना, हमरा हाथ में। ठीक बा। रात 9 बजे से लेकर भोरे 5 बजे तक ई मेन गेट लॉक रही। ना कोनो बाहर से भीतर आई, ना कोनो भीतर से बाहर जाए। समझे? अब कमरा देख लिया जाओ। चली चली दिखा दी। चलो। इस साहिब के साथ की जा। आओ। काय रे डेट फुटिया? एक्सपायरी डेट केकरा के बोले? तहरा के। अरे तू तो खुद ही डेट ड्यू बा। ड्यू डेट बा। हम अपडेट हैं। अपडेट बा हो गई, लेट बा। भगवान जो होता रही, चल निकल ले। के निकल ले। कहाँ गई ललह? गइल रहनी है वो जोन रिश्तेदार लोग आइल लो लोग के डेरा दिवावे। मिल गई डेरा? हाँ मिल गई। ए कहाँ जात बड़ा? कहाँ जाता रहा मतलब? ड्यूटी करे जाता नहीं। हाँ तो ड्यूटी है करी है। ई रिश्तेदारन के चक्कर में ना डबल ड्यूटी करे की कोशिश मत करिए। अरे तू कुछ हो बोलत रहे, पागल हो का तू? पागल ना है, लेकिन कुछ एने ओने कैला का कोशिश कैला ना तो जरूर हो जाए। और हाँ, एने ओने कुछ करे के सोची भी मत, ना तो सीधे जाके भैया के बता दे। एगो बात बतावा, कौन दारू हमके पियले रहलो कि हमका कहीं हमरे के नहीं याद? भगवान करे यूपीओ में दारू बंदी हो जाए, वो बहुत जल्दी। हाँ काल पहुंच जाई। अरे गारंटी बा हमार। हाँ बिल्कुल बिल्कुल। अरे गाड़ी बन गई बा, बस कुल ले आके रख दिए। है नट बोल्ट बा। हाँ वो कहाँ? के कहा? कारीगर? कौन कारीगर? अरे हमार नौकर। अरे 3 गो नौकर तो पड़े यहाँ। अरे साहब, ससुर साहब नाम रखा। अच्छा साहब, असल में बात ही बा मालिक की, आज हमने के गांव से कुछ रिश्तेदार आयल बड़े उनकर, तो बस उनके संगे गइल बाबू। साहब यहाँ रिश्तेदारी निभावता रहे हैं? आयल बड़ा यहाँ काम करे। यो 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 आई नट बोल्टवा का कहता का तोरे गांव से कोनो जनाना और मर्दाना आयल बाड़े? हाँ हाँ, उ जौन जननवा बा उ पतो ह, आ जौन उ मर्दनवा बा उ ओकर ससुर ह। हम रिश्तेदारी ना पूछल बानी तोरा से, हम ही पूछे तानी कि उ लोग तोड़ के लागेला ऐजा शहर में का करे आयल बाड़े? अरे हमार रिश्तेदार है लोग। हाँ हाँ। और जौन जननवा बा ओकर मरद 6 महीना पहले ओके छोड़ के शहर भाग गइल। शहर भाग गइल? खोज खोज खबर लेलस ना, तो अब वही के खोजे खातिर दोनों लोग शहर आइल बा। अच्छा उ दोनों के खोजे आइल बाड़े? हाँ। ते काहे परेशान होत बाड़े? ते अपन काम पे ध्यान दे और रिश्तेदारन के चक्कर में ना पड़े के चाहिए, बुझाइल? जी साहब। हाँ अब सही नाम ले ले साहब। अब सोच तोर माई बाबू कितना गलत नाम रख ले रहे तोर नौकर का नाम साहब। अरे साहब तो हमार नाम होके के चाहत रहे। जी साहब। हवाए रजनीगंधा मिजाज के द ठंडा। अपन खाए पिए का ध्यान रखल करा। हाँ? बढ़िया खा पिया मस्त रहा। ए मौसा, पाव लागी। खुश रहो खुश रहो। मौसा के कले रे सारे। रुक, मौसा कैसे? मौसा को थम के। अरे रुक रुक रुक।
ससुरा मौसा कहा था हमके